ओम नमो भगवते वासुदेवाय। अथ श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम्। यस्य स्मरणमात्रेण जन्म संसार बन्धनात् विमुच्यते। नमस्तस्मै विष्णवे प्रभो विष्णवे। नमः समस्तभूतानामादिभूताय भूभृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभो विष्णवे। वैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मान् शेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरशान्तनवं पुनरेवाभ्यभाषत। युधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं सुवन्तकं कमर्चन्त प्राप्नुयुर्मानवा शुभं। को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जपन्मुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात्। भीष्मो उवाच जगत्प्रभुं देवदेवमनन्तं पुरुषोत्तमं सुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः। तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् सुवन्नमस्यं स यजमानस्तमेव च। अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन् नित्यं सर्वदुःखातिगो भवेत्। ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम्। एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं स्तवैरर्चेन् नरः सदा। परमं यो महत्तेज परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्मा परमं यः परायणं। पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो पिता। यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिंश्च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये। तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णोर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापहम्। यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनां इति वे परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये। अथ विनियोगः। ओम अस्य श्री विष्णोर्दिव्यसहस्रस्तोत्रमाला मन्त्रस्य श्रीभगवान् वेदव्यासो ऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्रीमहाविष्णु परमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतां सद्भवो भानुरिति बीजं देवकी नन्दन सृष्टेति शक्तिः उद्भवक्षोभणो देव इति परमो मन्त्रः। शङ्करवेन्नन्दकी चक्रीति कीलकं साङ्गधन्वा गदाधर इत्यस्त्रं रथाङ्गपाणे रक्षोभ्य इति नेत्रं त्रिशामासामगस्सामेति कवचम् आनन्दं परब्रह्मेति योनिः ऋतो सुदर्शनकाल इति दिग्बन्धः श्रीविश्वरूप इति ध्यानं। श्रीमहाविष्णु प्रीत्यर्थे श्रीविष्णुसहस्रनाम पाठे विनियोगः। तत्र न्यासः। ओम विश्वं विष्णुर्वषट्कार इत्यङ्गुष्टाभ्यां नमः। ओम अमृतां सुद्भवो भानु इति तर्जनिकाभ्यां नमः। ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्म इति मध्यमाभ्यां नमः। सुवर्णबिन्दुरक्षोभ इत्यामिकाभ्यां नमः। निशय निशय कनिष्ठिकाभ्यां नमः। रथाङ्गपाणि रक्षोभ इति कर्तकनिष्ठाभ्यां नमः। अथ ध्यानम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसहितं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभाव्य भवत्प्रभुः भूतकृत् भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः उदात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानः पुरुषेश्वरः नारसिंहपो श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्ताणुर्भूतादिर्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रवरेश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्ष महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो मरप्रभो विश्वकर्मा मनोतुष्टः स्तविष्टः स्थविरो ध्रुवः अग्राय शाश्वत कृष्णो लोहिताक्ष प्रतर्दनः प्रभो तस्त्रिककुबधाम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो दृष्ट श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराधर्ष कृतज्ञ कृतिरात्मवान्
सुरेश सरलं शर्म विश्वरेता प्रजाभवः अह संवत्सरो व्याला प्रत्यय सर्वदर्शनः अज सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरच्युतः वृषा कविरमेयात्मा सर्वयोग विनिश्रितः वसुर्वसुमना सत्य समात्मा संहितः समः अमोघ पुण्डरीकाक्षो विश्वकर्मा विशाकृते रुद्रो बहुचिरावरुर्विश्वयोनि शुचिस्रवा अमृत शाश्वतस्ताडुर्वरारोहो महत्तवाः सर्वग सर्वविद्वानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्ष सुराध्यक्ष धर्माध्यक्ष कृताकृतः ततोरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंश्चतुर्भुजः प्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो देता विश्वयोनि पुनर्वसुः उपेन्द्रो वामन प्रांशुरमोघ शुचिरोर्जितः अतीन्द्र संग्रह सर्गो हितात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाजितिः अनिर्देश्य श्रीमान् नमेयात्मा महादृदिक् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवास सतां गतिः अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरेतीर्धमनो हंस सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ सुतपा पद्मनाभ प्रजापतिः अमृत्यो सर्वदिक्सिंहः सन्धाता सन्धिमास्तिरः अजो दुर्मर्षण शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाचस्पतिरुदारदेः अग्रडेर्ग्रामडे श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो नवेत्तात्मा संवृत संप्रमर्दनः अह संवर्तको वह्निरनिलोधरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदिक्विश्वभुग्विभुः सत्कर्ता सत्यता साधुर्जन्होर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृत्सुतिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिदा सिद्धि साधनः वृषाहिर्विषभो विष्णुर्विषपरवा वृषोदरः वर्धनो वर्धमानस्य विवित्त श्रुतिसागरः सौजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुधो वसुः नैकरूपो बृहद्रूप शिविष्ट प्रकाशनः ओजस्तेजो द्वितिधर प्रकाशात्मा प्रतापनः ऋतस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशोद्भमो भानो शशवेन्दु सुरेश्वरः औषधं जगतः सेतु सत्यधर्म पराक्रमः भूतभव्य भवन्नाथ पवन पावनो नलः कामः कामकृत्कान्त काम कामप्रद प्रभो युगादिकृद्युगावर्तो नैकमायो महाशनः अदृक्ष्यो व्यक्तरूपश्च सहस्रजितनन्तदेत् इष्टो विशिष्ट शिष्टेष्ट शिगण्डेनौ सौभृशः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युत प्रथित प्राण प्राणदो वासवानुजः अपां निधिरधिष्ठानमप्रमत्त प्रतिष्ठितः स्कन्द स्कन्दधरो धूर्य वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः अशोकस्तारणस्तार शूर शौरी जनेश्वरः अनुकूलशतावर्त पद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भ शरीरवृत् महर्दिरिद्धवृत्तात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलः सर्वो भीमो समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सः महीधरो महाभागो वेगवान् मितासनः उद्भवक्षो वडो देव श्रीगर्भ परमेश्वरः कारणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थान संस्थात्मा परमेश्वरः परर्दे परमेष्टष्ट तुष्ट पुष्ट सुवेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमतां सृष्टो धर्मो धर्म विदुत्तमः वैकुण्ठ पुरुष प्राण प्राणद प्रणवपृतो हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतो सुदर्शन काल परमेष्टि परिग्रह उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावरस्थाणो प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो नर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णस्तविष्टो वर्धर्मयूपो महामघः नक्षत्रनेमिर्नक्षत्री चमक्ष्याम समीहनः यज्ञयज्ञो महेज्यश्च क्रतुसत्रं शतां गतिः सर्वदर्शि विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुब्रत सुमुख सूक्ष्म सुघोष सुखद स्वरित्
मनोहरोजित क्रोधो वीरवाहुर्विदारणः स्वापन स्ववसो व्यापी नैकात्मा नैक कर्मकृत् वत्सलो वत्सलो वस्सी रत्नगर्भो धनेश्वरः धर्मगुग् धर्मकृत् धर्मी सहस्रक्षरम् अक्षरम् अभिज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणम् गवस्तिनेमि सत्त्वस्थ सिंहो हूत महेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृत्कुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतवृद्भोक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणः सोमपोम्य तपस्सोम पुरुजित् पुरुषोत्तमः विनयो जय सत्यसन्धो दासार शाश्वतां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्बो निधिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः अजो महारथ स्वाभाव्यो जितामित्र प्रमोदनः आनंदो नंदनो नंद सत्यधर्म त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्र साध्यक्षो महाशृंग कृतान्तकृत् महावराहो गोविंद सुषेण कनकांगदेः गह्यो गवीरो गहनो गुप्तश्चक्र गदाधरः वेदाश्वाङ्गोजित कृष्णो दृढशङ्कर्षणोच्युतः वरुडो वारुडो वृक्ष पुष्कराक्षो महामनः भगवान् बलहानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गति सत्तमः सुधन्वाखण्ड परशुर्दारुणो द्रविडप्रदः देवेस्कृत् सर्वदिव्यासो वाचस्पतिर्योनिजः त्रिसामा गस्साम निर्वाणं वेषजं विशक् संन्यास कृच्छम शान्तो निष्ठा शान्ति परायणं सुवांग शान्ति दस्रष्टा कुमुदा कुवलेशय गोहितो गोपतिर्गोप्ता विषवाक्षो विषप्रियः अनिवर्ते निवृत्तात्मा संचेता क्षेमकृत् शिवः श्रेवत्सवक्ष श्रीवास श्रीपति श्रीमतांबरः श्रीधर श्रीस श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान् लोकत्रयाश्रयः सक्ष संगसतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्चिन्न संशयः उदेड सर्वतश्चक्षुरनीशा शाश्वतस्थिरः भूषयो भूषडो भूतिर्विशोकशोकनाशनः अर्चिस्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिः वीर शौरी शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशिहा हरिः कामदेव कामपाल कामीकांत कृतावगमः अनिर्देश्य पुरविष्णुर्वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महत्तेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः स्तभ्यस्तवप्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णा पूरयिता पुण्य पुण्यकीर्तिर्नामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेताव सुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना हविः सद्गति सत्तुति सत्ता सद्भूति सत्परायणः सूरसेनो यजुस्रष्टा सन्निवास सुयामुनः भूतावासो वासुदेवः सर्वासु निलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोथा पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्त शतमूर्ति शताननः एको नैकस्वकः किं यद्यत्पदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गदिः वीरः विषमः शून्यो हृताशीरचलश्चलः अमानीमानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकदृक् सुमेधा मेधदो धन्य सत्यमेधा धराधरः तेजो वृषोद्विधर सर्वशस्त्रविताम्बरः व्यग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रदः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेद विदेकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुराभासो दुरारिः सुवाङ्गो लोकसारङ्ग सुतन्तुष्टन्तु वर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भव सुंदर सुंदो रत्ननाभ सुलोचनः अर्को वाजसन श्रृंगी जयंत सर्वविजयी सुवर्ण बिंदुरक्षोभ्य सर्ववागीश्वरेश्वरः महारथो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदा कुंदर कुंद पर्जन्य पावनो नीलः अमृतांशोऽमृत वपु सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभ सुभृत सिद्ध शत्रुजित् शत्रुतापनः न्यक्रोधो दुम्बरो स्वस्थः चारूराङ्गै सूदनः सहस्रार्ची सप्तजिह्वा सप्तैधा सप्तवाहनः अमूर्तिरनघो चिन्त्यो वैकृद्वयनाशनः
अडोर् बृहत्कृत स्थूलो गुण वेण्डल् गुणो महान् अद्रित स्वरित स्वस्य प्राग्वंशो वंशवर्धनः भारवेत्कहितो योगी योगी स सर्वकामदः आश्रमश्रवणक्ष्याम सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयितादमः अपराजितः सर्वसः नियन्ता नियमो यमः तत्त्ववान् सात्विकः सत्य सत्यधर्म परायणः अभिप्राय प्रियर्होरः प्रियकृत्प्रीतिवर्धनः विहाय सगतिर्ज्योतिर्सुरतिर्हुतभग्विवुः रविर्विरोचनः सूर्य सवितारविलोचनः अनन्तो हुतबुद्भुक्ता सुखदो नैकदोऽग्रजः अनिर्वीणः सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनतमः कपिलः कविरप्ययः स्वस्तिदा स्वस्तिकृत् स्वस्ति स्वस्तिबुक् स्वस्ति दक्षिणः अरौद्र कुण्डली चक्री विक्रम्योर्जित शासनः शब्दातिका शब्दसः शिशिरः सर्वरीकरः अक्रूरपेशलो दक्षो दक्षिणक्षमिडाम्बरः विद्वत्तमो बीतभय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारण दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्त जीवन पर्यवस्थितः अनन्तरूपो अनन्तश्रीर्जितमन्योर्भयापः चतुरस्रोगवीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीम पराक्रमः आधारनिलयो धाता पुष्पहास प्रजागरः ऊर्ध्वगसत्ताचार प्राणद प्रणव प्रणः प्रमाणं प्राणनिलय प्राणवित् प्राणजीवनं तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्ममृत्युजरातिगः पूर्ववसस्तरुस्तार सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहन यज्ञवृद्यज्ञकृद्यज्ञ यज्ञभुग्यज्ञसाधनः यज्ञान्तकृद्यज्ञगुह्यमन्नमन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैखानः सामगायनः देवकीनन्दन स्रष्टा क्षिति स पापनाशनः सङ्गवृन्नन्दकी चक्री साङ्गधन्वा गदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधः शङ्खवृन्नन्दके चक्री साङ्गधन्वा गदाधरः अताङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुध ॐ नमः इतीदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्यानामशेषेण प्रकीर्तितं य इदं शृणुया नित्यं यश्चापि परिकीर्तयेत् नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् स्वमुत्रेह च मानवः वेदान्तको ब्राह्मणस्य क्षत्रियो विजयी भवेत् वैश्यो धनसमृद्धस्य शूद्रः सुखं वाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्ममर्थार्थी चार्थमाप्नुयात् कामानवाप्नुयात् कामी प्रजार्थी प्राप्नुयात् प्रजां भक्तिमान्य सुदोस्ताय सुतिस्तद्गतमानसम् सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयेत् यश प्राप्नोति विपुलं ज्ञाति प्राधान्यमेव च अचलां श्रेयमाप्नोति श्रेय प्राप्नोत्यनुत्तमं न वयं करिदाप्नोति वीर्यं तेजस्स विन्दति भवति रोगो दितिमान् वररूपगुणान्वितः रोगार्तो मुच्यते रोगात् बद्धो मुच्येत बन्धनात् भयान् मुच्येत भीतस्थो मुच्येतापन्न आपदः दुर्गाणिति तरत्यासु पुरुषः पुरुषोत्तमः तवन्नाम सहस्रेण नित्यं भक्ति समन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेव परायणः सर्वपापविशुद्धात्मा याति ब्रह्म सनातनं न वासुदेव भक्तानाम शुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्युजरा व्याधि भयं नैवोपजायते इमं स्तवं मदीयान श्रद्धा भक्ति समन्वितः युज्येतात्मसुख शान्ति श्रीर्ति स्मृति कीर्तिभिः न क्रोधो न तमाश्चर्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे द्यौश्चन्द्रार्क नक्षत्राङ्कं दिशो भूर्महोदधिः वासुदेवस्य वीर्येण विजितानि महात्मनः असुरासुर गन्धर्वं स्वयक्षोरगराक्षसं जगद्वशे वर्तते तं कृष्णस्य सचराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धि सत्त्वं तेजो बलं धृतिः वासुदेवान्मकान्याहो क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च सर्वागमानाम् आचार प्रथमं परिकल्पते आचार प्रभवो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषय पितरो देवा महाभूतानि धातवः जङ्गमाजङ्गमं तेजं जगन्नारायणोद्भवम् योगो ज्ञानं तथा सांख्यं विद्या शिल्पादि कर्म च वेदाशास्त्राणि विज्ञानमेतत् सर्वं जनार्दनम् एको विष्णुर्महद्भूतं पृथग्भूतान्यनेकशः त्रिलोकां व्याप्य भूतात्मा भुङ्क्ते विश्वभुगव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णुर्व्यासेन कीर्तितं पठेत इच्छेत् पुरुषः श्रेय प्राप्तुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगतः प्रवाप्ययं भजन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवम्
विश्वेश्वरमजं देवं जगतः प्रवाप्ययं वदन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवम्। ॐ तत्सदिति श्रीमहाभारते शतसहस्रयां संहितायां वैयासिक्यामानुशासनिके पर्वणि श्रीभीष्मयुधिष्ठिरसंवादे श्रीविष्णोर्दिव्यसहस्रनामस्तोत्रम्। ॐ